जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में है बीए फर्स्ट ईयर से अपना नाम छत्तीसगढ़ी सिनेमा में धूमकेतु जैसे स्थापित करने वाली मुस्कान साहू जी। आज हमन मन सब स्वर्गीय विजय पांडे ला याद करत हन, पुरखा के सुरता है, काबर कि वो फिल्म बनाइस जैसे घर द्वार, दूसर फिल्म रहिसे, कहि देबे संदेश पहली फिल्म रहिसे, लेकिन ओकर एक सपना रहिसे छत्तीसगढ़ राज्य निर्माण के। तो 23 दिसंबर के ओकर जन्म जयंती है। का कहिबो मुस्कान जी, ओकर एक गाना रहिसे, तो गाना थोड़ा सा गुनगुनाओ मो। जम्मो संगवारी मन ला राम राम। अउ जैसे कि अभी तपेश जी मन आप मन ला बताइसे कि वो फिल्म के बहुत ही सुघर गाना रहिसे, तो मैं ज़्यादा तो नहीं बोल सकूँ, बस दो लाइन याद है गाना के, मैं आप मन ला गुनगुना देता हूँ। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। ये हमर फिल्म घर द्वार के रिहिस हावे। अउ ये फिल्म में आप मन देखे हव विजय पांडे जी ला, जो आज ओकर 18वीं जन्मदिन हावे, तो हमन आज पुरखा मन ला याद करत हन। अउ ओकरे याद में आज हमन ये अवार्ड फंक्शन रखे हन संगवारी हो। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के कि आप मन हमर कल्चर है ओला बचाए में हमर मन के बहुत बहुत ज़्यादा मदद करथो। और धन्यवाद दूँ मैं तपेश जी ला, हर छोटे से बड़े खबर, हमर इंडस्ट्री से लेके हर कलाकार से जुड़े हर खबर आप मन ला पहुँचाथे, हर छोटे छोटे चीज़ से बड़े बड़े चीज़ के जानकारी आप मन ला देथे। तो मैं आपो मन ला एक बार बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँ कि आप मन हमन ला सबसे पहली कवरेज करथो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।